समधी तो, ये देवा पानी समधी, गोड़ धोवा। बने बने हो? हाँ, का हे बने काम अइहन? चलत हे धक्का प्लेट गाड़ी हे। सुना तो। कैसे? अभी चे समधी नहीं, कते डहर चल दिसे? ओला कथस घुरघुरहा ला, कहीं नहीं जाने ते हा। कैसे कहत हे? मोट पातर हो गे हन, नहीं फभात हन। अच्छा, त ऐसे कहत हे। मैं हर एल्बम बनात हूँ। एल्बम? मतलब पिक्चर शूटिंग चलत हे मोर। फिल्म? हाँ, फिल्म बनात हूँ। हीरो कौन हे? मैं हर हीरो हूँ। चल, हाँ, छुप रे समधी, पाँव परत हँव। धोखा से, ओकर भर हमें छुपा। आय बाय, बड़ सुंदर दिखे गा। सेमी चुटचुटियाओ। सेमी चुटचुटियाओ, साले जुड़हा जुड़हा सब्जी ले नाम लेथस रे। नहीं खाँव मैं। रमकेलियाओ। ये रमकेलिया ला फेर लाना था बीच में। त नहीं खाँव। नहीं खाँव। आनी बानी। हेलो, हेलो, ए राजा। हेलो। अरे टूरी हंव मैं कारी रे बइहा, अरे टूरी हंव मैं कारी रे बइहा, अरे हवंव बड़ दिलवाली गा। वाह। अउ सइयां बन के देख ले राजा, संवार दिही केवटिन तोर जिनगानी गा। अब भाई अल्लू अर्जुन, इनकी तरफ से एक 10 रुपये सप्रेम मिला है, हमारे साथ बहुत बहुत धन्यवाद करती। का बताओ दाई हो, हमर घर वाला बात ला। बिहनिया के निकले हे, को जानी कहाँ चल दिस हे। कहाँ गे वो? खोजत आहूं राजा। सुनत हस? काय गा? हैं? काय जी? अइसे कथंव गा। काय भैया? अभी चुनाव के माहौल फिर आने वाला हे। बिल्कुल जी। है कि नहीं? हाँ। अउ कतेक अइसने नेतागिरी में घूमत रहिबे यार। अच्छा। एकर ले घर डहर जाथंव, सुबह से निकले हंव घर में ना, हाँ। नाश्ता तक नहीं करे रहे हंव। अच्छा, अच्छा। जा ले भाई। या घर में हवस ओ? वाह। अरे मैं हरंव, दरवाजा ला खोल। हाँ बबा नइ हे, एकरे बर तुंहर टीवी ला देखे बर आत हंव डोकरी दाई, दरवाजा ला खोल तो। कइसे? मोर आवाज ह तोला बबा कस लाग, नाती कस लागथे रे? हैं? तो मोला ये बता, हैं? ते बिहनिया निकले हे, कहाँ गे हे तेला बता। कहाँ गे हे? कहाँ गे हे? एला कछु लागथे बबा? हैं? विधायक लेवल के आदमी ला पूछथंव, तोर दिमाग खराब हे का रे? आई। हैं? ते विधायक लेवल के हस ओ? ना, ना, छारी चरवाहा लेवल के लगे तक चलते। आई, त का करे गे हे कथंव? हाँ, भाषण दे गे रहे अभी वहाँ का। हाँ। हाँ, राजिम में अभी भाषण चलत हे। हो। हाँ? ये हमार घर के विधायक लेवल के ना वो। हाँ, वइसे बखान करना चाहिए। आई, हाँ ना, भाषण दे ल गे रहिस हे। तब का कहत रहे? अउ जहाँ जहाँ गे रहिस ना, हाँ, हाँ। उहिंचे मार खा के आ। मार खा के आ। अच्छा बेइज्जती करथस मोर। तो जरे असन लागत हे। जरे असन लागही। साला सच बात ला बोलना चाहिए तो। ते गोठियाय नहीं जानस। हाँ? ते भाषण दे गे रहे। अच्छा, एक भाषण से 500 से लेकर के 1000 रुपया तक कमा के लानत हंव, घर खर्चा चलात हंव, पहनात ओढ़ात हंव, का भाषण तमाशा मारथस रे? मोर सामने आके बात करथस। पैसा घर चलात हे। अच्छा, ये साड़ी, इतना रेंज के साड़ी पहिने ते कहाँ गे रे? आज तक ते मोला काला पहिना। काला नहीं पहिने, काला नहीं पहिने। काला पहिना, काला पहिना। काला पहिना तेला बता। अच्छा, काला पहिने। एकर बेइज्जती, ए, काय? ए ऐंठी पहिने ते कहाँ के रे? ये तो हमार मायके के। ए बहुटा पहिने ते कहाँ के? ये हरवा पहिने ते कहाँ के? ये बाला पहिने ते कहाँ के? वो पैरे पहिने ते कहाँ के? वो बड़े टुरा कहाँ के? हैं? हैं? सही कहा था ना सियान? अरे, तोर कहाँ हे रे? देख, वो बड़े टुरा घलुक तोर मइकेच के। तभे तो साले, तब तो मैं टुरा हर ना, मैं हर तो अइसे दिखथंव, वो टुरा साले कइसे? सही तो कथे यार। कइसे? कचर कचर घरजिया रबे तनी की। वाह। हाँ, दुनिया ह जानत हे तोला घरजिया हे कके अब। वाह। हाँ जी। हाँ। खाना बना डारे, हाँ। हाँ। चल खाना खाबे, चल। खाना बना डारे? खाना बना डारे। अब मैं गुड्डू ल कहे रहेंव, साग सब्जी ल बनाए बर कहे रहेंव। सबला बनाए हंव, चल। ला, चल निकाल, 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 निकाल। ए डहर। वाह, बारा नाच नचाथस रे तिहार। बड़ा। ए ले पानी। ए दे पानी, वाह। ए वो। काय? दुष्यंत के पापा। का होगे वो संजू के दाई? बता ना। आज ना। हाँ। मैं हा तोर बर अब्बड़ सुघर सब्जी बनाए हंव। अब्बड़ सुघर सब्जी? हाँ। है? ते हा तीन ठो सब्जी ज्यादा पसंद। हेलो। तीन ठो सब्जी मोर फेवरेट सब्जी हे, मतलब सांझ रात कर। ना के ना, एक ठो बनाए हंव। हाँ। जेन सब्जी बनाथंव ते दिन। Hello, hello. सुन तो। काए? वो ब्लैक में मिलथे, 100 रुपया दे तो मार के, हाँ, पौवा। वाह। कइसे? दारू वारू बात मत कर, हेलो। मोर कर, बता देथंव। अरे अच्छा सब्जी बने हे ते, एक पौवा मार के आहूँ साले ला। देना। सिंगर डे में जितने पधारे, का? बाहर से आदमी आए हुए, उनसे निवेदन, आप सभी से निवेदन, आप खाना खाने के लिए हमारे भंडारा पर उपस्थिति की महान कृपा करें। जितने बाहर से आए हुए मेहमानगण से निवेदन कि आप खाना खाने के लिए हमारे भंडारा पर पहुँचे। धन्यवाद। सुनत हस वो? का सब्जी बनाए हस? सब्जी कइसे बनाए हंव जानथस? कइसे बनाए हस वो? एकदम से ना पीस पीस काट काट के बनाए हंव। पीस पीस काट काट के बनाए हस? के बाद ज्यादा छोटे ना ज्यादा बड़े। नेथा में हे? हाँ। अइसे का? अउ सुनत हस? त रसा वाला हे? हाँ। है? रस्सा वाला नहीं बनाए हंव। ओ, अच्छा, रस्सा वाला अच्छा नहीं लागे मोला ना। चपचपहा बनाए हंव। चपचपहा बनाए हस? ये जाबे बेटा, तोर कका छत खाथे, मैं नहीं खांव ना वो। हाँ, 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 ये भक्ति ने जी नहीं खाए, हर मैं ही खाथंव अकेला। हाँ, त सुन तो। काय? कते सब्जी हरे वो? कते हरे? उही हर आय? हाँ। कते हे उही हर आय? वो अलमारी हे तेमे के निकाल तो रे, एक पौवा मारहूँ साले ला। लान के राखे रहेंव। कते सब्जी हरे बताओ ना। उही हरे कथों ताई? उही हर मतलब सब्जी। कते सब्जी हरे कथे त? नहीं माँ, मखना बनाए। मखना ला बनाए। तेरी जात के साले, ऐसी की तैसी तेरी, दिमाग खराब करता है मेरा साला। पी खा करके बड़े बड़े आदमी के साथ में बैठ उठ करके आ रहा हूँ, इतना रेंज का दारू पिया हूँ साला, मुगल मोनार का दारू, टैंगो दारू पी करके आ रहा हूँ। मखना मही में, माँ, माँ। त न मार मारहूँ, लोटा मारहूँ, तोर हड्डी गुड्डी टूट के बराबर हो जाही, मैं बता रहा हूँ। नहीं खाए, रख तो, नहीं खा। नाराज नहीं हूँ। त सुन तो, ते काले ओला बना देते हो का? काला? कोचई ला। कोचई के नाव लेथे साला। पी खा के अबे कोचई साग होगे कहे ले, वो दिन माथा पीरा हन ना, एकदम गझा जा। ते कैसे नाव ले रे? कोचई के नाव कैसे ले? कोचई में तक नहीं खा। नहीं खा मैं। ए, हट। आई खा। ए वो, सुन तो, सुन तो, सुन तो। काय? ते हाँ, वो दिन मगरलोड गे रहे त सब्जी लाने रहे ते, सब्जी बाँचे हे वो। वो सब्जी बाँचे हे? हाँ। त वो मगरलोड ले मैं 400 के सब्जी लाने रहे, कते सब्जी हरे वो? वो बाँचे हे। उही हर बाँचे हे? ओला बनात हँव ना। कति ला? फ्रिज में राखे हँव, फ्रिज में। फ्रिज में राखे हस? हाँ। कते हरे? जुरहा मुरई त बाँचे। जुरहा मुरई साले। अई, बइला भैंसा हर खाए बर नइ कहे, वो देते हे, तैयार होत हे, तेला लान के भैंसा ला खवाए बर जुरहा मुरई ला। देख, नहीं खाँव मैं तोर सब जुरहा मुरई ला। अरे जिनगी होगे पति, का बतावँव बहिनी, ये मोर जोड़ी। का कहे? कांदा कोचई ओ। कांदा कोचई ओ। नहीं खाँव मैं। भांटा मुरई ओ। ओ, कांदा कोचई, भांटा मुरई। नहीं खाँव कहे ना। कांदा कोचई ओ, भांटा मुरई ओ, आनी बानी। काय? सेमी चुटचुटिया ओ। सेमी चुटचुटिया ओ, साले जुरहा जुरहा सब्जी ले नाम लेथस रे। नहीं खाँव मैं। रमकेलिया ओ। ये रमकेलिया ला फेर लाना था बीच में। त नहीं खाँव। नहीं खाँव। आनी बानी। काय? मुनगा बरी ओ। खाबे नहीं? मुनगा बरी खा दे, खा दे। मैं कहत हँव कि नहीं खाही कि खाहूँ। डोड़का तर। चुप! साला मुनगा बरी एक बार समझ में आथे, डोड़का तरोई पछल लान के फेर कहाँ बीच में पेलाथे? त नहीं खा। नहीं खाँव। आनी बानी। काय, काय? आ तो कहीं सुनता हवे? का के रहूं? हे भगवान, ये हमार पुण्य होगे। अब हाँ सत्यनारायण के कथा कराहूँ कहे यार। अरे हाँ, हाँ तो जी, सत्यनारायण के कथा कहवाहूँ कहे रहे। देख, ऐसे का? आज का दिन हे वो? आज बिरस्पत कब होत हे? परसों हे? आज बिरस्पत हे वो। आज बिरस्पत हे? ता। या। ता आज एक दिन कर देते हैं कि हाँ, आज के दिन? हाँ। ले ठीक हे, ता आज के दिन। ऐसे कहते हाँ। कैसे? जा तोर बहिनी लेवा के ले आबे। हाँ, हाँ, बहिनी लेवा के लाहूँ, वही डहार ले समधी घर घलू जाहूँ। अउ सुनत हस? हाँ? शादी होके गे हे, हाँ? त फागुन पुन्नी ला गाँव में मनाथे, हाँ, हाँ, हाँ। मइके में वो। हाँ, हाँ, हाँ। तेकर ला लेवा के ले आबे, हाँ। हमर कत्था कत्था हो जाही, हाँ। अउ ओकर फागुन तिहार के नेंग तको हो जाही। हाँ, ठीक कहत हस। ले जा, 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 जा। त वही डहार ले समधी घर घलू जाहूँ। समधी घर जाहूँ। हाँ, समधी घर जाल नहीं लागे। काबर? समधी घर जाल नहीं लागे, समधी घर नेवता हा पहुँच गे। कोन गे रहिस नेवता देहे बर? हे भगवान। कते गे रहिस हे? इच्चट भोकवा हवस वो। कैसे? आजकल मोबाइल के जमाना होथे नहीं। हाँ। ता मैं ह ना। हाँ। समधी ला फोन लगाए रहें। धन तेरी के, समधी ला फोन लगाए रहे का? मैं अभी सात घा लगा डारे ने, त स्विच ऑफ, स्विच ऑफ कहत हे, त ते तोर नंबर ह कति में नंबर लगाए रहे, त अब बात कर डारे समधी ला। तोर दिमाग खराब हो गे। कैसे? ते हाँ, वो समधी के नंबर में लगाए होबे। हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। समधी ह ना, हाँ। मोबाइल ला धर के पानी गे रहिस हे। अच्छा, अच्छा, बोरिंग। गिरा डरिस त। हाँ। समधी के नंबर ह बंद हे। अउ? अउ समधी के ह चालू। तभे मैं कथंव गा साला, आडिया में अतेक कस बैलेंस डलवात हर, कैसे साला हर तुरंत खतम हो जात हे रे का? नहीं, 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 सरी समधियान के बात हे, मैं घर ला जाके नेवता ल दे के आहूँ, ते घर में चुपचाप रहिया। ठीक हे बाबा, ते नेवता देबे ना? हाँ। नेवता ल दे के उठ पाँव लहुट के आबे, देरी झन कर। ले ठीक हे, जा। ले जा। हाँ, ले। तोर मोर मया के गाड़ी, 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 रात दिन कमाथों यार मैं, खेत खार में जाथों, अउ अभी रबी फसल चालू हो गिस ने। अउ जब भी मैं घर में आथों, त मोर घर वाली खाली भुरका चटनी ल पीस के देथे। त मैं भुरका चटनी खवइया हूँ जी। कमा धमा के आए हों भई, त एको कनिक बने भूंज बघार के देतिस, है त नहीं, भुरका चटनी खवात हे। आज कहीं हो जाए शंकर, मोर दिमाग ह बिगड़े हे। आते साथ ओला पैसा मांगहूं अउ पैसा मांग के तुरंत कुकरी साग लानहूं अउ ओला अदरक फदरक हरदी मिर्चा धनिया पत्ती डाल के खड़ी मसाला ल भूंज के पीस के मस्त रांध के दे, अइसे कहि के कहूं। आन दे आज मोर घरवाली ला, आज मोला कुकरी साग खाना हे, मतलब खाना हे। हेलो, श्रीमान मोहन साहू, खैरझिटी, राकाडी वाला भैया मन की तरफ से 100 रुपये सप्रेम भेंट। भैया मन ला हमर पार्टी ओर से बहुत बहुत धन्यवाद। और साथ में सिंगल दीप धाम जोरातराई वाले भैया मन की तरफ से भी 20 रुपये सादर सप्रेम भेंट। भैया मन ला हमर पार्टी ओर से बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया मन के फरमाइश हे, समय अगर मिल जाथे तो आप मन के फरमाइश बिल्कुल सुनाए जाही भाई मन। धन्यवाद। मैं जे गाना गाहूं तेमे ओड़िया बाजा बाजना चाहिए बाबू। मोर घरवाली के आते साथ ना मौसम बदल जथे। ओड़िया बाजा कैसे बजाबे? आने से उनकी आई बहार। बजाना बे। ओड़िया बाजा बजाना जी। हे आने से उनकी आई बहार। आने से उनकी आई बहार। बड़ा मजा आने से उनकी आई बहार। साले नहीं जाने दे यार। ए बजाए नहीं जाने यार। अंते अंते बजाथे। आज आन दे मोर घरवाली ल देखबे, ओकर संग में गाना गाहूं मैं हा। काबर मोला कुकरी साग खाना हे, भुरियालना हे मोला। कीरा परे किनारी में, आगी लगे भरारी में, धर के धर अउ तोर डौका आगे डंगलू। तोला शरम ह लागथे तेकला। दुनिया के बाबू पीला ह अपन के नारी के इज्जत ल तोपथे, त बीच गली मोर बारा पानी 16 चरित्र। ए ह मोर ऊपर इसनेच भरम करथे। मैं अभी मोर पत्नी के एको कनी का कथे तौहीन करे। हाँ। एकर इज्जत करत हों मैं हा। सुन तो। काय? कमा धमा कथों, खाली भुरका चटनी ल खवाथस। पैसा दे ना, आज कुकरी साग खाबो। कुकरी साग लानबो रे। तोला शरम ह लागथे? साग ला रांध के मढ़ाय नइ रहत, तोर परिवार मन के नाक में कहरत रथे, एकर घर का रांधबो कहिके। रांधबे त नइ कहरही, अउ वइसे भी तोर हाथ में जादू हे, 1 किलोमीटर धुरिहा ल जान डारथे, अतका सुंदर रांधथस ते ह। अरे, चाट चाट के खाथों रे, कोनो एक दिन आ जाथे त रांधे ल पा जाथे नहीं। ओहो, मुंह में लेते साथ का एक ठक शब्द जानथे भाई, यम्मी, यम्मी कथे। रांध तो, रांध तो, रांध। बने कहाथस कुकरी रांधबो कहिके। हाँ। बढ़िया खाबो मनमाने कुकरी ला। खाबो जी। नहीं खाबो? खाबो, खाबो। परो दिन मोला बने नहीं लागी, हाँ। त तोर भैया कर फटफटी मांगे गे रहे, काय कही? मोर भैया? हाँ? फटफटी ले जा बाबू किहिस, चालू करके देखेंव, नहीं चालू होइस, त मोर काय गलती हे? अरे फटफटी चालू नहीं होइस त मैं काय करूँ जी? भैया तो मोर दे रहिस फटफटी ला। तोला शरम ह लागथे? ओकर बार ला पुता करे तोर दूल्हा डहर ले होय चालू हो जा रहा। खाय बोजे बस के जाता रे। मोर दाई, मोर भाई, मोर दुनिया, अइसे के गोठियावत हे नहीं। खात बोजे के कोनो तोला नहीं खाय हो। जा रे, हमन ना कुकरी खान, ना हमन पैसा लगावन, हमन पर के रांधे बोजे बर नहीं रांधन। अरे, तोला अब्बड़ सुंदर रांधथे बिलासपुरहिन ह कहिके साग ल खुशबू ल सूंघ के मांगे बर आ जथे। हाँ। क्या था? अतके बड़ कटोरी धर के। अइसे? आग हम धपके नहीं हे बरोबर। तोर दाई के नाक में कहर ह चल दिस। यहाँ कटोरी। जनम मोला बहू नहीं कहे ते कहे, बेटी राजकुमारी, टूरा ह कहीं कुछ लाय होही बेटी, त निक नोहार दे कहिस। मोर रिस के मारे मोर जी ह करा गे। ये तरह ह साग ला उला दे भल भले। ओला लेगा देखी तोर भौजाई आगे, ओला लेगा देखी तोर बहुरिया आगे। भूरी भैया फाड़ धरे, धरती कुंता रे। मिर्चा ला गुड़ के खाए केवटिन ह जाने। हाँ, अरे गारी केवटिन बेटी नो हवों महूँ हाँ। अरे, तोला तोर देवर जेठानी सास ससुर कोनो नी भाय, तभो ले गुस्सा करथस तो करथस, आथे तहाँ ले हेर के देथस ना, उही ह महान हे। ए, तइहा के ला बइहा लेगे जान रे। आज के बाद साग त साग, एक ठन मिर्चा ला नी दमे। ले चल ठीक हे, तोरे बात ला मानथों। चाहे मोर दाई आय, चाहे मोर ददा आय, चाहे मोर दोस्त यार आय, चाहे कोनो आय, चाहे तोरो परिवार दहा के कोनो आय, मोरेच नहीं, कोनोच ला नी देन। दू एक झन कपाट बंद करके रांधबो अउ खाबो। काला? कुकरी साग ला। कइसे कहे भूरी भैया? कोनो ल नी देन। तोर परिवार के आय, चाहे मोर परिवार के आय, दू एक झन रांधबो अउ खाबो। कपाट बंद कर दे रबो। अइसने अइसने छाथस ना, त कइसे मोला मत्त मत्त लागथे। ते सुन तो, हरदी मिर्चा ल तैयार करके राखे रह। हाँ। मैं तुरंत जात हूँ प्रेमलाल के दुकान ले लानत हूँ। हाँ। अउ साले वो बखत 1-2,000 के नोट दे रहे जानथा? हाँ, हाँ, तेमे के 1,000 ला दे हे, अउ 500 ला बीच में दिस, अउ 500 पैसा बाँचे हे ओकर करा। उकरे करा, प्रेमलाल करा। ए पारी आबे तो। हाँ, तो इसरेच में जात हस 12 के भाव में। ओला पैसा देथस, ओला कौड़ी देथस, ओला धान ला, ओला चाउर ला। अरे उधारी बाढ़ी देथे कहिके छोड़ दे रहे हों गा, चिल्लर नहीं रहिस तो। सुनत हस का? जात हस कुकरा लाय बर, लेकिन कुकरा लाय बर जात हस त कहाँ जाबे? कहाँ जाहूँ? कोन गाँव जाबे? अरे कोन गाँव? एकरा नहीं मिले, इहाँ ब्लैक में मसाला के 150 अउ प्लेन के 100 हे। त सुनत हस का? त? जात हस त बने चल देबे, अउ ना ओ भट्ठी में वो ना ले देबे। मतलब तोर नाव लुहूँ तहाँ दे दी। लाली के लाबे, सादा के लाबे। चुनाव प्रचार कर कर के बहुत आदमी बनाए हत्ते हमें जानत हो ना। चलत हे वो धंधा पानी अभी। हले मैं जात हूँ, हाँ? ए, मैं का करूँ? जय राम। जय राम, जय राम। 5 किलो के वन पीस खली बायलर ला कटिंग कर दे, बायलर ला। अउ ओकर ओड़ा मोड़ा, बोटेसा मोटेसा, नाक माक, आँखी माखी, जीभ सीभ, पोटा सोटा, चोंच मोच, सब चीज ला डाल के देबे। अइसे? पैसा निकाल। पैसा? अउ तोर कर 500 छोड़े हों तो जी। 500 छोड़, साले चिरहा नोट ला दे हस, ओकरे बर मोड़ के दे हस। हाँ, तो चिरहा नोट ला मोला दे। एक मुंडी हे जतका के चला डारे हस उसने कबे जी। अइसे? दे ना भाई। कोई तरह के पट्टी के लिए उठा के ले आने रहे। दे, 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 दे। ले ले। ऐसे। जा रहा। सरगुजिहा साड़ी तोर बिलासपुर के बाली, महासमुंद के मुंदरी, भिलाई के लाली, जिया जान मारे, जिया जान मारे, गोरी हर फैशन वाली, जिया जान मारे, गोरी हर फैशन वाली। सरगुजिहा साड़ी तोर बिलासपुर के बाली, महासमुंद के मुंदरी, भिलाई के लाली, जिया जान मारे, जिया जान मारे, गोरी हर फैशन वाली, जिया जान मारे, गोरी हर फैशन वाली। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। 22 तारीख के आबे नहीं। आई, अमरनारा जाबो, छट्ठी नेवता हे। फूल खाए पिए बर दे, रमान घलोक पढ़बो, पैसा घलोक पाबो। वाह, वाह, उड़ीसा हे, ओती चलथे नी लागे। शंकर, मैं जात हों, बनही तो आबे, बोटेसल खाबो करेजा ला। काला, ओकर पाक ला कइसे करबे कहेगा? पाक के स्वाद ला ते जानथा बाबू। जब कुकरी साग छेदा जथे, त वो पाक ला गोरसी में डार दे, ओकर खुशबू में भात खवा जथे। अइसे हे जी, समझे? सुन तो, आज मोर घर में फुल व्यवस्था हे। आबे, तोला कहाथों मैं हा जी, ओला कहाथों जी। त जी। मिलते मिलते हँसी वादियों में। कइसे जी दिखत हे मोर करेला चानी, हाँ। मिलते मिलते हँसी वादियों में दिल खो गया कहीं। मिलते मिलते हँसी वादियों में, मिलते मिलते हँसी वादियों में दिल खो गया तो क्या करे, दिल खो गया तो क्या करे। हरी हो। राजा। मन सुखवा हो, प्राण की राह। ते मोला कुकरी बर भेज दे हस, घर में काय चिखला मतात हस रे? फागुन ह लगही तहाँ ले टूरा के मड़वा गड़ही। हाँ। मोर भतीजा के। त मैं हा ओमा ढेड़हिन बनहूँ। हाँ। 5000 के लुगरा लिही मोर भैया स्पेशल वाला। ओहो। तोर भाई स्पेशल वाला पेंट कुर्ता लिही 150 वाला। ओहो। जाने, त मड़वा तरी मार नाचबो, त हम रिहर्सल करत हन, कुकरी ला दे। ऐसे। कुकरी ला रांध सुंदर खवाबे, अउ फोन करके तोर भैया ल कहि देबे, तोर बर 5000 के लेगत हे तो कम से कम मोरो बर 4000 के लेगही। हाँ। 150 के लेगही कथे। कैसे बनाबे? कैसे बनाबे? कैसे बनाहूँ? महूँ बाहिर हूँ। काय बुता करबे? पर्रा ला बोहिबे? ऐसे? माटी ला खनबे, चौक ला पुरबे, अउ जोरहा हो। जतका बाबू पीला ला देखबे, तेतका ला मड़वा घर में जाही, अउ दारू ला पी पी के खाली झगड़ा कुखेनी हे। अरे वो मड़वा घर ही मड़वा घर क्या, जहाँ लड़के लोग मंद पी के नाचे ना। हमर मइके हा कबीर पंथी हे। हमर मइके कबीर पंथी। हाँ, भारी सीखो ना ते। चल जल्दी रांध, जल्दी रांध। बेटी आना, मोटरला। छेना जांगर कीरा परे। सुनत हस भूरी भैया? कैसे? ते बइठे रह। ए मेरा? अउ कोनो आही त मोला बताबे। हेलो। सब गदा क्यों ना रहे? मोला बताबे। बेटी कुकरी ला जतन हूँ। हाँ, मैं पूरा उद्दे तोला इशारा कर दूँ, कोनो चिल्लाही के ले। कपाट तो बंद हे, चिल्लाही कैसे बिना आवाज लगाए थोड़े खुश। जा, जा। हेलो, हेलो। का करे निकले हो? हाँ, आम जनता से निवेदन है कि आप सिंगल में जितनी बाहर से आइए, उनसे निवेदन, आप जो भी खाना खाने के लिए आप हमारे भंडारे पर न पहुँचे हो, उनसे निवेदन, आप जल्द से जल्द हमारे भंडारे पर पहुँचे। इसके बाद खाना का कार्यक्रम समाप्त होने वाला है। आप सभी से निवेदन, आप जल्द से जल्द पहुँचे। तोला अब्बड़ भूख लागत हे, जा खा खा लेबे, तेकर ले करबो। पहले काम, ओकर बाद फिर खाना। जल्दी रांध, जल्दी रांध, फटाफट। सुनत हस भूरी भैया, एक काम करो का? कैसे? कुकरी साग ला नवा तरीका से रांधो का? शाबाश, जल्दी बता, कैसे नवा तरीका से रांधबे? मसलहा खा खा के जी हस कट्टा गे हो। सही बात हे। मसलहा खाबे त पेट मुड़ हा बिगड़ जाथे। त एक काम कर देव, कहात रहे। कैसे? कुकरी साग ला आमा खोइला म रांध। कुकरी साग ला आमा खोइला म रांधथे रे? तैं हा तो कहे हा। मारहूं तो जान डारबे। त मांस मछरी अमसुर अमसुर बना के कि नहीं केथस? वाह, तोला मछरी में डाले बर केहेंव, कुकरी में डाले बर नहीं केहेंव। त कुकरी के गोड़ई ला नहीं चुचरबे वो। ते चुचरबे, मैं नहीं चुचरूं। ये दाई। ए भूरी भैया। ओए। आ तो दू ठा छेना हेर देबे। मैं ऊपर में नहीं चढ़े सकूं अभी, गैस ला चालू कर ले। काली के सिरा गे गैस। त तोर गैस ला चालू कर। एक साल हो गे सिराय। ये भरवा दी सरकार, हम महिलाओं के गैस सिलेंडर को भरवा रहा हूँ, लकड़ी फाटा नहीं बारेंगी, नहीं गुंगवाएंगी, कुहराएंगी इधर उधर के। तोर हिंदी ह नी जमत हे। त गोसाई गोसाई मा आता, तैं समझ गे, तैं समझ गे। हले चल रांध, रांध। आ देख, चूल्हा में बने मड़ाव में मोर नाव लिखा हे, ते नी मेटाना चाहिए। KCJ लिखा हे, देखत हस नहीं? जीरा बने कहरात हे। कहरात हे। मसाला के बने खुशबू आत हे। खुशबू आत हे रे। केवटिन के रांधे वो। खाही। सही बात हे। हमन केवटिन मन जानथन रांधे बर। समधी महाराज। या। ए, समधी महाराज। ए, एक कनी मोला देखे बिना नइ रहे सकय। दौड़त दौड़त कुरिया भीतर आ जात। मोला कुरिया भीतर देखे बर नइ आत हों। कोने तो मुहाटी में आगे हे अउ जोर जोर से आवाज लगात हे। साग चुरिस के नइ चुरिस? ये कहाँ हो? अभी पानी डारे हे। ठीक तो कहाथस, भूरी भाई झन ठगत। नहीं, सही कहात हों। त साग नइ चुरे हे त कइसे करन रे? कइसे करबो ले बता। साग ला तोप रे, जल्दी तोप रे, साग ला तोप रे, तोप रे, तोप रे। तोप, तोप, तोप। तोप के राखे रा, मैं कहूँ त उघारबे। समधी महाराज। या, जोहार ले, बने बने। तोहर घर दुआर, खेत खार, डौकी लइका, पुत्र पर, मेड़ पार, तारा चाबी, बियारा भाड़ी सब बढ़िया हे। हाँ, हमर खेत खार, पुत्र परिवार, तारा चाबी, बियारा भाड़ी सब बने हे, तोहर खेत खार। तुमन आए मोला बहुत अच्छा लगिस, तुमन आए तो महूँ तुमन ला देख डारे हों, तुमन मोला देख डारे हो। त सुनत हो? तुहर घर दुआर, खेत खार, डौकी लइका, पुत्र परिवार, मेड़ पार, तारा चाबी, बियारा भाड़ी सबो बढ़िया हाबे। मोरो घर दुआर, खेत खार, डौकी लइका, पुत्र परिवार, मेड़ पार, तारा चाबी, बियारा भाड़ी सबो बढ़िया हाबे। तुमन मोला देख डारे हो, मैं तुमन ला देख डारे हों। अब तुमन जाओ। उठा तो उठा रे मो, उठा रे मो, या, जतका कुकरी साग के झोर ला साया सान दे रे। रातो, तेल ला चुपरान देख कनी। साया म सनाए तेला वो हाथ में चुपराथस तो। कहीं नहीं होय। कोन हे वो? ओ समधी हरे साले हा। कते हा? कते हा? अउ के झन समधी, हमर साला सुखड़ू हा आहे। खोकसिया हा? हाँ। रोगहा काबर आए होही हो? मारबे। गोसें गोसें ता भागिस हे। तोला तीर में जात नहीं बने, धुरिया ल फेंक के मारबे साले ला। भागी था नहीं। नहीं भागे हे, काय खेत के आए हों बाकी। बैठ, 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 बैठ। डबकात हे दे साग ला एक। हाँ, सुन तो। काय? ओ साले पार यही ते संभालबे भाई, मैं नहीं सकूं। केवटिन के रहत ले तोला टेंशन हो। बड़े बड़े में टेंशन देथा। तुमन हाँसत हो जी, मोर घर में जाथे ता गोड़ ल नी धोए रहे अउ साले पौवा लान कथे, एकर घर में एक लोटा पानी के व्यवस्था नहीं। ए, समधी महाराज! वही दे, ओ साले फेर आगे रे। ओ साले फेर आगे, साग चुरिस के नहीं? अब चुरे होही तब हो, अउ नी चुरे होही तब हो, न मैं एला तोपे सकंव, न रांधे सकंव। ते जा, जा, मैं साग ला देखत हूँ। काय आना? अउ सुनत हस का? हाँ। तोला कछु लागे। हाँ। चाहे नी, तोला एहे इमरजेंसी तको लागे ना, हाँ। तभो उठ के झन जाबे, काबर दू ठा बिलई ह पइधे हे, कुकरी ला एको फर ला खाइच नहीं, डौकी डौका के तब्बल बाजी हो दे। हाँ, सुन तो, समधी सजने, हाँ। दरवाजा ला खोलबे, हाँ। सुंदर मस्त मुड़ कान ला ढांक के जाबे, हाँ। अउ मुड़ कान ला ढांक के धुरिया ले पाँव परबे, अउ धुरिया ले लोटक पानी ल देबे। त कोन जनी कहाथस त उसने करहूँ का, अउ नहीं कहिते त ओनहा चंदरा छोड़ के जातेंव का। भुला जाथस ना, सुरता करा देथों। ले जा। वा जाबे कर देखे ले। एती मुंह करके बइठ ना, जइसे जइसे बइठे। अपना बैठ रहा मैं यहाँ। समधी महाराज। आवा तो हाँ, धीर धर ना, लकर परे हे तोला। समधी तो आ, ये देवा पानी समधी, गोड़ धोवा। बने बने हो? बने बने तो। हाँ, का हे बने काम अइहन। चलत हे धक्का प्लेट गाड़ी हे। सुना तो। कैसे? अभी चे समधी नहीं, कते डहर चल दिसे? ओला कथस घुर घुर वाला, कहीं नहीं जाने ते हा। कैसे कहत हे? मोट पातर हो गए हन, नहीं फभात हन। अच्छा, त ऐसे कहत हे। मैं हर एल्बम बनात हूँ। एल्बम? मतलब पिक्चर शूटिंग चलत हे मोर। फिल्म? हाँ, फिल्म बनात हूँ। हीरो कौन हे? मैं हर हीरो हूँ। चल, हाँ, छुप रे समधी, पाँव परत हूँ। धोखा से, ओकर भर हमें छुपा। आय बाय, बड़ सुंदर दिखे गो। अउ हीरोइन कहाँ के? हीरोइन में गे रहें, दुरुग जिला गे रहें, भिलाई भी गे रहें, लेकिन लड़की मन एकदम मोटी मोटी रही। छी, मोटली मन नाचे जानही समधी? संभार ली ता लो धोक लो, धोक लो, धोक लो। हमर सही फाफा ला कबे समधी, छानही के कूदे तरिया, तरिया कूदे। हाँ। सुना तो, ओ स्कूल में डांस प्रतियोगिता में तुम्हर हमर डांस करत रहेन, ती वाला डांस चलही। हाँ, नान नान में। नान नान में। हाँ। ता कैसे कहा था? मोला कैसे कहा था? 3 लाख रुपया मिलही तुमन ला अगर शूटिंग में जाहू ता। एक ठा पिक्चर के? एक ठा पिक्चर के। आनी बानी पहिनहा समधी, ये कुरकुरहा काला जानही समधी, कहीं नी जाने ते हा, थोथवा हा, हैं? घर के सुवारी हा कैसे सुंदर दिखही, ये परबुधिया ला नहीं हे, पातर अँखिया ला। भागू। त सुनत हस का? हाँ। ये दे, हमार गांव के पूजा पाठ होगे। ऐसे? पुन्नी ल मना डरेन। हाँ। काली जहाँ मोर मइके बिलासपुर। हाँ। 3 महीना नहीं आंव मैं। 3 महीना? हाँ, साल में एक महीना में पूरा पिक्चर समाप्त हो जाही। त सुनत हस समधी? बताओ ना। कोनो नहीं देखत हे। हाँ। खइपा ला दे देथंव बाहिर के। हाँ। अउ सुनत हस का? हाँ। वो भीतरी घर में हवय तोर समधी ह। हाँ। त ना, हाँ। गाना के मुड़ी ला बताते, त मैं रिहर्सल ला करा रहितेंव, अकेला रहितेंव, ते ठीक हे ना? तो मैं ऐसे कहत हंव, कैसे? वो गाना के शुरुआत ला बता देत हंव। ओती ला बतात हंव, त ओती ला मैं लमा लमा। ये समधिन तो। काय आधा रात बार देबे, निहार देबे कथों रे? आई? काला उसने कथस रे? काला हो? ते अच्छा तभी सुनात रहिस, आधा रात बार देबे, निहार देबे, काय तो कहत रहे हो भाई? किच किच, हाँ नहीं तो। कैसे? जे बाबू पीला बुद्धि नहीं रहय ना, ते घर ह नहीं चले बने। ऐसे? रात कन के व्यवस्था ला आधा रात कहत रहे। का समझे? मंद पिए हस का रे? तो शरम ह लागथे। कतका बेर दे हस मोला मंद? कैसे उसने कहा रे, सही लागिस? मैं मतवारी न कहत हे वैसे, वैसे हो। समधी! ए, समधी! आवा, आवा, आवा। हाँ, ता। सुन तो, अब समधी सजन आ गे हे, अब हमन तो घर में रहत नहीं हन, कैसे करना चाहिए? समधी? कैसे? गौ को लेके ऐसे समय में आ हवा, जा फटफटी ला मांग ले, चलो, कुरुद में छोड़ के आ तुमन ला बस बैठार के हूँ, चलो। वाह, वाह, आखिरी बस हे समधी, हाँ? तो कुरुद ले आओ, नहीं मिले, खोकसा जाए बस, आखिरी बस। अभी मोला बस में बिठा दुहू, अउ शाम के टेम में, हाँ। कुरुद के आगे वाला भट्ठी में इतना मंद महुआ पियत रथे, भर भीर, भर भीर गाड़ी मोटर चलाथे, मैं अभी नहीं जाऊँ, रात भर रुकहूँ कहत। ये दाई तो मरम तो होगे समधी, तुमन रुकता तो हमला बढ़िया लागतिस। हाँ? लेकिन एक ठा फांदा हे। कैसे? ये हमन तो छाती जात हन। कहाँ? छाती। काय करे? पंथी नाचे। मैं बयाना ले गे हूँ पंथी नाचे के। लॉकडाउन में कैंसिल होय रिहिसे ना, हाँ? तो हमर दूनों गोसाइन गोसिया के पंथी नाचे ला देख के अभी मना लेबो केवटीन, ऐसे कही। बस फिर बलाई नहीं हमला जी। मोला ये का का करथन हमन जानथा? काय करथन? अब मैं गाना गाथों, हाँ? अब ये मंजीरा बजाथे। आओ, झोंको गीत। लत, लत, तो कैसे, कैसे चलथे? मतलब यकीन नहीं है तो। ये पतियात नहीं है, हवा। चले। सादा के झंडा तो। पूज्य गुरु घासीदास बाबा की। ये अबे समधी। देखे? माँ कसम मोला ना ये जयंती वाला गीत चलथे ना, हाँ। पूरा खड़ा हो जाथे जी, माँ कसम। तहाँ कैसे करथा? महूँ जाथा पंथी गाय बर। ते कैसे करथा जी? हैं? काय गाथा ते? हाँ? वही जगह में जाके तहाँ महूँ भिड़था जी। कैसे, काय गाथा? कैसे चलथे जानथा? ए, तैं बारात ले लाई रे। साले, कोन पंथी वाला पंथी गाना गाथे हो? ते बारात आ रही बे बाबा, इसने नाचथे बे। ले, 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 रा, रा, रा। आय बा समधी, हाँ। तू जाता ना, हाँ। त दू ले तीन भले। हाँ। अत्ती जानतिस पंथी हा। हाँ। लेकिन मरन हो गे हमन ला। कैसे? हमन तो साइकिल में जाबो, तुमन का में जाहा? त महूँ साइकिल में नइ जाहूँ जी। ओहो, अब्बड़ हा समधी। कैसे? एकर पाछू डहर तो मैं बैठिहूँ। त ते कामा बैठबे? त आगू डहर मैं बैठ जाहूँ। त मोर साइकिल के आगू डहर तो डंडी नइ हे। बिना डंडी वाला हे। अच्छा, लेडीज साइकिल हे, लइका वाला मन। हाँ, वो स्कूल में मिले वाला। त एक काम करो। कैसे? तुमन बिहाना झोंक डारे हो, त कल तुमन जाओ, मैं घर ला देखत हूँ। वाह! साला बड़ा चौतरा हे रे। मैं 20 कहत हँव, ते 25 बनत हे। मोर फेवरेट पीस ला नइ खा सकूँ का रे? चुपे रह। केवटिन के पार ला बड़े बड़े नदिया के मछरी ह नइ पाही, ये रोगहा चिंगरी ह पाही। एला त अइसने रमान नहा देती आदत। कैसे? ए, भूरी भैया। ओए। एक काम कर भूरी भैया। कैसे करहूँ? कभू काल के समधी आही ना। हाँ। त बिहाना ला कैंसिल कर दे। हाँ। नइ आथन। ले, अभीच्चे मैं कैंसिल कर देथों, अउ मोर फोन पे में पैसा हे, त वो बिहाना दे, तेला वापस कर दे। ए, समधी, तभो ते एक ठा मरन हे। कैसे मरन हे? अब काय बतावँव भाई, कैसे? जे दिन में हमार गाँव में शरद पूर्णिमा मनाथे ना। अच्छा, माघी पूर्णिमा? हाँ, त पुरखौती चलत आथे हमार हा। परंपरा चलत हो? हाँ। कैसे? ओ दिन में हा आगी उपास रहिथों। अउ मैं हा इंद्रदेव तक उपास रथों। ना तो एला आगी बारन दों अउ ना तो पानी भरन दों। ये दे समधी। हाँ? चूल्हा तो चूल्हा, मैं दिया तक ला नइ बारँव आज के दिन। समधी घर आए हों, मोला कुछु व्यवस्था नइ करत हे कहिके मत कबे समधी, इसनेच लांघन सुते लागही भाई। अरे यार, वइसे थोड़ी हे। कैसे? मैं भुला जात रहेंव जी, आज के दिन ला मैं बुधवार अइसे कहिके नइ जानत रहेंव। या, आज के दिन तो मैं उपास रथों भारी जोरदार जी। तहूँ उपास रथस जी? ए, तुमन के तो छोटे मोटे उपास हे, मोर अउ बड़ बात जाऊ। ते का के उपास रथस? अरे, मैं पवन देव के उपास रथों। खाबे पीबे नहीं ते दू चार दिन जी जाबे। रोगहा हवा नइ दे, ए, सुतेश्वरी, ओए। डसना डसा, सुतबो। अब ले कैसे डसावँव, कति डसना देवँव? सुतबो, डसा, जल्दी। बनही दी। अउ मोर बड़े वाला गद्दा लानबे। हाँ, बोला था तो धीर धर ना। सुनत हस, ते भले भुइयां में सूत जाबे, लेकिन समधी ला गद्दा में सुताबे। हाँ, हाँ। ले, डसात हँव, हाँ। एला हेर देना वो, भीतर के हेर देना। ए, हमें सूत दे, मैं कति में सूती हँव। हाँ, ना बे, ठीक तो कहा, भीतरी में तो सूत बे। ये केचकेचहा के बुद्धि नइ हे का रे? त मोला रात के अंगना दुवारी उठे बर नइ लागे? ठीक तो कहा थे बे। अंगना दुवारी उठे बर नइ लागे, ढाल में तो साथ था। हे भगवान, ये कैसे कोदू मनसे हे दाई? उमे सुतबे त हाल कैसे बनाहूँ मैं? साले। डसा, कते कर डसाबे डसा, मोरे घर में मुही ला चार ठा कोन हम नचा डारत हे। एमे सुत। समधी बने सुता। ए समधी। ओए। त ते पूरा डसना में तहीं सुत जाबे, त मैं कते डहर सुतहूँ? तोर बर जगह नइ पूरत हे, मैं ठेका लेगे हँव साले। ए सुत रे भैया, ए डहर सुत रे। ए डहर सुत रे। साले लदक के सुतबे। घर में नाती ल सुताथों, आदत पर गे हे, समझे? नाती ल सुताथस त कइसे महूँ ल नाती समझत हस का? आदत हे नहीं यार। आदत हे त उसने आदत ल तोर आज रात भर सुधार के राख भाई। ए भूरी भैया, भूरी भैया, गोली ला कति मेर मढ़ाय हस, आन नइ पात हँव। तुमने पुकारा और हम चले आए हैं। तुमने पुकारा और हम चले आए हैं। जान हथेली पर ले आए हैं। तुमने पुकारा और हम चले आए हैं। सुनत हस का? अइसे में ताक ह नइ माढ़त हे। करइहा कुकरी सा करइहा में सर जही। एक काम कर। कइसे? मैं कहत हँव तइसने करबे। कइसे करहूँ? ते जा समधी संग सूत जाबे, रात के दान। फेर छाती ल पीटहूं कहत रहे। फेर तनी थामे नहीं सकत। ले, मैं जात हूँ। अरे, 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 क्या दिमाग पाई है। वाह, वाह, वाह। वाह रे तोर दिमाग, दिल खुश हो गए। तोर दिमाग सही काकरो दिमाग नहीं है, बड़ दिमाग वाली है। मैं माटी का गुड्डा, तू सोने की गुड़िया। मैं माटी का गुड्डा, तू सोने की गुड़िया। तेरा मेरा प्यार हुआ तो यार बिगड़ गई दुनिया, बिगड़ गई दुनिया, बिगड़ गई दुनिया, बिगड़ गई दुनिया, बिगड़ गई दुनिया। ए, समधी। ए, ऐसे करोटी, करोटी सुन ना। ए हा का ए जी, ऐसे रस्सी लगा के एकर घर में सुतथे का जी? तभे तो मोला नींद आबे नइ करत रहिसे भाई, महूं तो रस्सी बांधे ला कुछ सपना। साले, बड़ा दिक्कत है। साले, जिंदगी में सुते नहीं एक हंस के भैंसा साले। परदेसियों से ना अखियाँ मिलाना, परदेसियों से ना अखियाँ मिलाना, परदेसियों को है एक दिन जाना, परदेसियों को है एक दिन जाना, परदेसियों से ना अखियाँ मिलाना, परदेसियों से ना अखियाँ मिलाना। के बाज गे कथंव घड़ी म? दादा, ये तो रात हे, 2:30 बजत हे, अब घर भर के बल्ब ला बंद करहूं त बिहना हो जाही। तेकर ले काली लाइनमैन ला 500 दे दादा, सीधा वायर ला पुदक देथंव। हैं? जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग। अरे, काय किरथे रे? जय शंकर भगवान। चल तो जाथंव, हिम्मत करके। अरे, काय खींचत लेगथे रे? जय बजरंग बली, जय भूरी भैया, ये भूरी भैया। धीरे धीरे आबे, डेहरी म पड़बे झन आई। आ, आ, आ। कति गे वो? से हो गे। बने बांध ना गांठ ला, छूट जात हे। केच के चढ़ानी। भूरी भैया, कति मेर हवस वो? आई, एती हस। सुते रोगहा समधी ह। छाती म सील ल निका चार देते। कतका सुंदर गोसइन गोसिया ताक धरे हन। आज कुकरी ला खाबो कहिके, त रोगहा ह, बिचोगहा आय हे। कइसे करबो? थारी मेर के लावा। दा। करइहा म। हाँ, हाँ, हाँ। ला। रा, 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 रा। सुनत हस का? अंधियार म नइ बनत हे। मैं एक काम करा, मैं दिया ला बार के आत हंव, त बइठे रहिबे। हाय। नहीं? हाँ, कहीं भड़भड़ ले गिरही, जा जाही कहाँ था? आय बा तो रबड़ बुद्धि भूरी भैया। मोर संग म रही एकदम सीरियस। ले बइठे रह, मैं आत हँव। हाँ, हाँ, हाँ। फूल खाना हे, फूल कुकरी ला साले ला। कोई मत बताओ। कति मेर हवस वो? देखे, केवटिन बुद्धि, रोगहा समधी ला सुता दे हन, अउ गोसाइन गोसिया कुकरी खात। अइसे दिमाग वाली हन, अरी गरी केवटिन नो हम। काय? खावा मा? रात वो? हाँ, ते काबर नइ गोठियात हस? भाई, जाग जाही का? अहो, तहूँ भल भल हा, तोर आवाज हा काम थोड़ी चल। ले, ले, मुँह ला फार। हाँ। आँखी डहर चल दे रिस। ते हा मुँह ला बने नइ फारते। अंधियार मा देखत हा मुँह धन आँखी तेला। ले खा। नून हा बने चढ़ती हे, मिर्चा बने लगे हे। हाँ, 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 हाँ। बने मसाला बने कहरा थे, ठीक लगे हे ना? केवटिन के रांधे वो, हाड़ा जाव ते चाव, पाँख डारे ते जो। ये भाई, ये भाई, कुकुर हा पेल दिस ओ, ये गाँव में एक हुई भैया कुकुर पे। ये तेहा चाटत रहे का? त 5-5 किलो कुकरी म सौंख नइ बुतात। है? खा डारे। रा, रा, अंधियार हे, वार ला कुदा के महूँ खान दे तहाँ जाबे। भूरी भैया, मोर बांटा ल कामा करे छो, काहीच नइ हे मत। है? कइसे? कइसे कहे? सब ला खा दे। आ मोर बर? आय? आधा किलो मिर्चा पीसे हँव, अभी ले मोर हाथ भर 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 करत हे, अउ ते मोर बर एक ठा गुरिया ला नइ बाँचा। आय? आ जा रहा। गोसिया ह रोज के दू डंडा दिही, अउ आनी बानी खाए बर दिही, 2-4 साल मइनसे जी जही। अउ ते मोला संझा दिन I love you, I love you कबे, अउ खाए बर नइ देबे। के दिन जी हाँ जा रहा, आज के बाद तोर मोर रिश्ता खतम, ये दे तोर घर, तोर दुआर, ते पाजा, अउ मैं समधी लू, मैं के जा। समधी हो, ये खोकसिहा, खोकसिहा, खोकसिहा। अउ का कहूँ? बोजे हा तेतका बेर तो सुरता नइ आय। अउ का कहूँ? काय? 1, 2, 3, 4, 5। 5 किलो? कुकरी? कब लाबे? आज? बहिनी किन कही तो। उतना कहिथा तेला ते करथा। लेकिन एक बात हे, आज के तैं पोगरी खाए हस, काली के मोर मन लागही तो दुहू नइ देबे नइ कर। आई? हाँ, ले जा सुतबे। अउ का हे? अउ का बाँचे हे? आधा रात के गोड़ हाथ लगाई मोला ठीक लागथे। ले सुत वो। अब कति में दिया खोजे जाऊँ। एको कनी तेल ह जादा होई त किच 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 करत हे कहीं। ताके हुंदा भल भल। बने लागत हे। केवटिन के लग रे वो, उद्दे निंदा पुट ले पर जे। बने लागत भूरी भैया। जोड़ी मोरे पर बुधियो दोई, जोड़ी मोरे पर। ये भूरी भैया। हाँ, हाँ, कइसे पातर पातर लागत हे? बुता काम में सुखा गे ह। हाँ, ओ। तहूँ त रात दिन मरइच खाली। हैं? त कोने तोर सेवा जतन ल करही? आज के बाद मोला छुबे झन। जाने? रोज तोर सेवा जतन करहूँ, चारे दिन में भोगा जाबे। ले, ले, सुत, सुत। ए सैया लइका नियन ए सैया लइका नियन सु। खटिया में आना, बत्ती बुझाना। मजा आगे गौकिन ठग के, इतना जोरदार मारिस। हाय, अब्बड़ साले कुकरी ल खा दे हंव। ए समधी, चल तो, चल तो, चल तो, चल तो, चल नदिया डहर संग दे तू। चल ना यार, चल ना मोला संग दे यार। चल ना करी संग दे यार। आहा, चल ना यार, माँ कसम गौकिन डर लागथे। अरे, बड़ा दिक्कत होगे। चल साले ल जाथंव मैं अकेला जा। ले ना, पोटली ला कोने ले गे रे? दादा रे, तोर स्पीड। रति बुता ल करान दे। उतार होय नहीं ओकर स्पीड। अब के छह बाँची दे। अरे! तेहा, तेहा, दुआर ला बहारत हस कि एकरा पूरा सिस्टम ला हिलात हस रे? ते अभी ले सुते था तो। सुन तो, ए, काय? समधी ह तरिया डहर गे हे। हाँ। अब दुए झन हावन। त कइसे विचार हे? जल्दी से जा तो, ओ बड़े वाला माली मोर फेवरेट पीस मन ला लान दे। जा, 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 जल्दी जा। काला लाहूं? लालच के मारे मोर जी व्याकुल होथे रानी मोर। जल्दी लान दे। काला लाहूं? ओ कोटेशन लान दे। काला कथे कोटेशन? ओ करेजा करा रथे तेला। तोला शरम ह लागथे? छाती के आत ले 5-5 किलो कुकरी ला भरे हस, हैं? मोर बर एक ठा फर ला नी बचाय हस, अउ कुकरी ला कथस, सो जा, जा बछरू दुहबे, फिर जा रे। नी बहरही घर ह, मत बहरही। हाँ, उसने के देर में दे परे हे। परे रहन दे। काबर परे रहबो? पहली मोला कुकरी साग दे। ते हम राम बिहाव ले मजाक मत कर भूरी भैया, हाँ। कुकरी साग दे। ते आज मोर बर कुकरी लाहूं केहे हस, आज कहूं मोर बर कुकरी 5 किलो नहीं तो आई। हाँ। मैं तोर बर कुकरी लानहूं। अउ लाने हों ते कहाँ हे? त मैं कंकालीन देवी बनहूं अउ तोला भैंसासुर बनाहूं। कुकरी साग कहाँ हे? साफ साफ बता, मोर दिमाग खराब मत कर। तेहा तो खाए हस। अबर के चल। मारहूं डंडा में ना। भोंदू नहीं तो। यो। एक ठा बुद्धि ह नहीं। भोंदू कर। ये दे वो। साला इतना अकलमंद साइंटिस्ट आदमी ला। ओहो रे मोर में छर्रा। सुनत हस का? कइसे? सुते बसे रबे त सुध ह भुला जाथे भूरी भैया। जाने, तइहा दाना मन राजा महाराजा मन बड़े बड़े राजपाट ला दान कर दे। त तैं कुकरी साग के चक्कर में पड़े। सुनत हस का? कइसे? ए, हाँ, कही मैं बतात हँव। हाँ, कहूँ तभे त बताबे। त हुँकारू देबे, कइसे बताहूँ? अइसे, ले चल। तेहा रात के समधी संग सुते। हाँ। अउ तहां ले मैं तोला तीरथ तीरथ लाएंव। हाँ। अब बीच घर में बइठा रहे। हाँ। तब बांधे हाँ कहीं ना। हाँ। जाना माना खाए नहीं हे त अइसना, हाँ, हाँ, हाँ करत। हाँ। त बीच घर में बइठा रहे। हाँ। ते मैं कथों, कोथारी में खाबे का भूरी भैया केहेंव। हाँ। त ते कथे, करइहा में दे, अइसे कहे। हाँ। करइहा सुद्धा कुकरी साग ला दे दे। हाँ। अउ कुकुर माकर कस कभू नहीं देखे, बाप पुरखा कहुना खाए। हाँ, कहा जाना वो? अरे, सोझा सोझा मोला हौर हौर खाए कबे रे, खाए नहीं हुआ, हाँ, कहूँ था। त मोर कहानी पूरा चले ते हाँ कहना हो। हाँ। तहाँ ले, मैं कथों खा डारे, तहाँ ले, तेहा केहे, ले काली जुआर तोर बर लाहूँ राजकुमारी, कुकरी केहे। हाँ। तहाँ मैं हाँ हो केहेंव। हाँ। इसने, इसने अजरहा मन के चाल ला देखबे नहीं, डौकी ला मारना हे तो चेत भाजी में झोर क्यों नहीं है, चेत भाजी में झोर है तो लरबट क्यों है? अजरहा खाए हे ते सुरता नहीं रही, अभी कइसे हाँ कहा था, अभी कइसे हाँ कहा था, हाँ? कहाँ, कहाँ ले बोझ ले हे कुकरी ला पेट ला? ले मार, चल मार, चल मार, ले मार। जब ले घर के मुहाटी ला खूंदे हंव, संझा मारत हस, मझनिया मारत हस, रतिया मारत हस, बिहनिया मारत, न दिन के सुतन देत हस, रात के सुतन देत हस। लादा निकल गई, कोचा एकदम पेट ला। बड़का मारइया, ले ना मारा, मारबे नहीं, मारना पेट ला। चोरा, बड़का मरइया बने, छाती काट ले कुकरी ला पान पहुंचा हे, त मोला मारत हे। समधी महाराज, अब टाइम होगे, अब मैं घर जाहूं यार। का टाइम होगे? टाइम होगे, समय निकल। का टाइम होगे? अरे समय निकलत हे यार, गाड़ी निकलने वाला हे। मैं जाहूं घर कहा था तब। ए, ये कैसे इसने दिखत जी? काय दिखत जी? स्मार्ट आदमी ला। काय लगा है साला? काय लगा है? कौन काय लगा है जी? तोर दिमाग खराब है? हैं? इतना स्मार्ट आदमी ला तेहा काय लगा है, ऐसे कथा? ए, काला मोर धोती ल टांग के देखत हस रे। नहीं। नहीं तो का देखे के विचार हे? मुड़ी भैया। कैसे? जाने अनजाने मोर ते गलती हो गई, मोला घर ले झन निकालबे मालिक, मैं कहाँ जाहूँ भाई? का होगे तेला साफ साफ बता, और एक पॉइंट भी अगर झूठ नजर आही नहीं तो बहुत मारहूँ तोला मैं। भूरी भैया। हाँ। मैं जोजली मनसे काहीं नहीं हवं भूरी भैया। ना कुकरी ला तें खाए हस, ना मैं खाए। त कौन खाइस? ये रोगहा खाए। रोगहा नहीं तो हमरे घर में आए बर, हमरे कुकरी ला खाए बर, मोरे करा बकबकाए बर। आ तो मोर कुकरी ला खाए, अउ काली मोला खाए बर। कुकरी खवैया बने। अरे कुकरी खवैया बने। कैसे बे? हैं? हाँ, कुकरी साग खाबे? कोन कथे यार? हैं? हैं? अच्छा। नहीं जानबो। ए मोर गोड़ ला काला देखत रहे, तेला पहली बता। काला टांग के देखत रहे रे। हम देखत रहेन, ते खा धनो खा हे कहिके। काला कैसे जा, गोड़ ला देख के जानबे? कैसे नहीं जानहा भूरी भैया, कैसे नहीं जानहा? काला देखे, काला देखत रहे। तोर मुर्दा हा निकल गे, मैं काला बताए करो ले वाला मन ना, नहीं हमार गाड़ी समझ। कैसे जानबे? ए दे, मैं बतात हँव। हाँ, अच्छा रहा, गजब गजब डाल लगा, घुस दे, चल घुस। चल। मजा आ गया। समधिया तब धकियाबा, महानदी को पार फेंकाबे। कतनो हो जाए। अब गया है। भूरी भैया, ते कैसे जाने कथस? हाँ? मैं कैसे नहीं जानहूँ? कैसे जानबे? एकर हा पातर हे अउ तोर हा मोट हे। तोर हा मोट हे अउ का एकर पातर हे रे? अरे तो एकर पातर हे, तोर हा मोट हे। साफ साफ बताबे तो बता। मछली ला ओती कला हेर के ना, जे करा नी लगे, ते करा लगे। बात ला पूरा सुनत नहीं, खाली मारेच बूत हे। अरे चल बता। हम तोला कहिके रात के गोड़ ला लगरे हन ओकर। ऐसे? हाँ, त हम कहिबे करे हवन, कैसे पातर पातर लागथे भूरी भैया, त रोगहा नहीं त, हाँ, कैसे गा दे? दुल्हा, गया में सुखा के का दे। ओ सैया लइका नियर सुते हमरे कोरा मा, दिया के अंजोरा मा ना। सैया लइका नियर सुते हमरे कोरा मा, दिया रतिहा के अंजोरा मा। साले! कैसे? मोर घर में आए। हाँ? कम जगह नहीं पात के मोर घर के कुकरी साग ला खाए। हाँ। अउ मोर घरवाली करा मोर हाथ लगवाए ले। जान दे, जान दे, जान दे, छुटा गे कुकरी ह। समधी महाराज। अरे उठ ना। उठ ना। उठ तो तोला बतात हंव। तैं काबर धोती ला छोड़ डारे हस? संसार में कोनो नहीं खाय समधी, उसने, हैं? जइसने तुमन करे हव, तइसने करथे कोनो? रातो। उसने करथे कोनो? अच्छा। त रातो, तुमन ला ये पूछथंव, काय? अतिथि देवो भव के मतलब समझथो? हमन नहीं जाना। नहीं जाना? तैं समझथस जी, पढ़े लिखे हस। त कइसे? अतिथि देवो भव। अरे संपत के समधियान अउ बिपत के मितान कथें। हैं? बिपत में मितान हर काम हे, अइसे कहिके मितान बदे जाथे। संपत के समधियान, सुख दुख में समधियान बनाए जाथे। हैं? त तैं मोर साथ कपट करे हस यार। सुन ना महाराज। कइसे? अब तोला एक ठा बात ला बताहूं, तभे समझबे। बता ना भाई। रोज दिन में चटनी साग खाथंव कहिके मोर घरवाली ल केहेंव गा, कुकरी साग खाबो आज चल तो, अइसे कहिके। अइसे? हाँ। त वो कथे, जब जब रांधथों तब तब तोर परिवार के मन आथे साग दार मांगथे अउ देना पड़ जाथे अउ देथे घलोक। त महूं कथों, चल साले, कोनो ल नी देन, चुप चुप रांधबो अउ खाबो, अइसे कहिके। सुनता बंधा रहेन गा कुकरी साग के लालच में, अब तोला काला झूठ बोलबो। अच्छा। वो बीच में तैं आगे महाराज, हाँ। त तोर साथ में हम दुखछली कर पारेन भाई, हम क्षमा चाहत हन। वइसे नो हे समधी महाराज, वही ला कथें, हैं? का कथें जानथस? का कथें जी? संपत के समधियान अउ बिपत के मितान, अउ नजर के तिरिया अउ गठरी के दाम। आदमी ला जादा काकरो ऊपर शक नहीं करना चाहिए, अपन के घर के तिरिया ला भी। समधी महाराज। हमन अड़ही जोजली अन महाराज, काला जानबो दे। तो ये रहिस संगवारी हो, हमार दाई ददा भाई बहिनी हो, हमन के समधी समधी के मया और पहले के जो हमर इसे घर एक दिन बहू का, तो आप मन से हाथ जोड़ करके निवेदन है और आप मन से विदा लेत हन। ये विद्या के भंडार घरो घर। महाराज, आज अनपढ़ कोई ला नहीं रहना चाहिए। विद्या के भंडार घरो घर लावत जाओ रे, नांगर के संकल्प घरो चलावत जाओ रे, नांगर के संकल्प घरो चलावत जाओ रे। विद्या के भंडार घरो घर, विद्या के भंडार घरो घर लावत जाओ रे, नांगर के संकल्प घरो चलावत जाओ रे, नांगर के संकल्प घरो चलावत जाओ रे। तो संगवारी हो, ये साक्षर की हरी से आप मन के सामने में एक दो चोर गाना भजन पेश करत हे, ओकर बाद हमन आप मन से विदा लेके कोशिश करत हन।